लाडड़ी मोहब्बत में मेहड़वासी शाहनवाज़ जोयो पंहिंजी घरवारी मसमात वहीदा जोयो सां गॾिजी घर मथां कब्ज़ो कंदड़ बासरनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते शाहनवाज़ जोयो चयो त मुंहिंजूं 2 शादियूं थियल आहिनि। पहिरीं घरवारी मसमात ज़किया जोयो 5 साल अॻु मूंखां तलाक वरिती, जंहिं बाद मसमात ज़किया जोयो, एहसान जोयो ऐं ॿिया मेहड़ में ख़रीद कयल घर मथां कब्ज़ो करे वेठा आहिनि। घर खाली कराइण ते हू असांखे मौतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि। पुलिस खे वाक़िए जी इतला ॾिनी आहे पर को बि तदारुक नाहे थी सघियो। हुननि एसएसपी दादू खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वरितो वञे। न्यू सईदाबाद शहर में नामालूम चोर पोरियत जे घर मां सोना ज़ेवर, रोक रक़म ऐं ॿियो सामान चोरी करे फरार थी विया। पोरियत इस्माइल भट्टी जे घर में नामालूम चोर दाख़िल थी सोन, मोबाइल फोन, LCD समेत ॿियो कीमती सामान चोरी करे फरार थी विया। वाक़िए ख़िलाफ़ न्यू सईदाबाद थाणे ते रिपोर्ट दाख़िल कराई वई आहे। ॿिए पासे न्यू सईदाबाद में एक्साइज़ पुलिस जी शराब विकिरो कंदड़ ख़िलाफ़ कार्रवाई दौरान हिकु शराब विकिरो कंदड़ समेत 40 खां वधीक शराब जूं बोतलूं हथ करण जी दावा कई वई आहे। ज़रियनि मूजिबि न्यू सईदाबाद में कुझु ॾींहं अॻु खुलियल नए शराब गुत्थे ते एक्साइज़ पुलिस मटियारी जे इंचार्ज इंस्पेक्टर जावेद मेमन छापामार कार्रवाई कंदे शराब विकिरो कंदड़ अली गौर माछी खे गिरफ़्तार कंदे विलायती शराब हथ करे वरिती आहे। ॿिए पासे ज़रियनि दावा कई आहे त पुलिस कार्रवाई दौरान 2 ॼणनि खे गिरफ़्तार कयो, जिन खे ॾेती लेती बाद आज़ाद करे छॾे ॾिनो आहे। अठ मोरी भरिसां वाटर कोर्स मां बिरोई बिरादरी जे माण्हुनि पारां ज़ोरी पाणी वाइण ख़िलाफ़ इलाइक़े वासियुनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते नवीद बिरोई, कुर्बान बिरोई ऐं ॿियनि चयो त असांजी ज़रई ज़मीन जो पाणी अॻु ई पाणी खोट सबबु पूरो नथो थिए, पर ही बाअसर वाटर कोर्स मां ज़ोरी पाणी ज़ाया करे रहिया आहिनि। उन्हनि इख़्तियारियुनि खां मुतालबो कयो त वाक़िए जो नोटिस वरितो वञे। उडेरोलाल लॻ ॻोठ बेराम खोसो में महीनो अॻु फुर थियल लखें रुपयनि जा सोना ज़ेवर ऐं ॿियो सामान वापसि न करण ते मुतासिरनि पारां पुलिस ख़िलाफ़ प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरे जे अॻुवाण ग़ुलाम रसूल खोसो, दुर मोहम्मद खोसो ऐं ॿियनि चयो त 1 महीनो अॻु 12 नामालूम फोरू घर में दाख़िल थी घरभातियुनि खे यरगमाल कंदे 20 तोला सोन, 36 लख रुपया रोक रक़म, 8 मोबाइल फोन समेत 6 लाइसेंस वारा हथियार खणी फरार थी विया। वाक़िए जो केस मक़ामी थाणे ते दाख़िल आहे पर पुलिस हिन महिल ताईं जवाबदारनि खे गिरफ़्तार नाहे कयो। वाक़िए ख़िलाफ़ DIG हैदराबाद खे आगाही ॾिनी आहे, उन बावजूद बि को तदारुक नाहे थियो। हुननि SHO मथां इल्ज़ाम हणंदे चयो त SHO जवाबदारनि खां रिश्वत वरिती आहे। SHO असांखे केस तां हथ खणण लाइ धमकाए रहियो आहे। हुननि सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं ॿियनि इख़्तियारियुनि खां मुतालबो कयो त फुर थियल सामान वापसि करायो वञे। दोदापुर वेझो पन्नू भुट्टे थाणे जी हद में पखियुनि जे शिकार दौरान मुबैना गोली लॻण सबबु 12 वरियनि जो नीगर अली रज़ा भट्टी ज़ख़्मी थी पियो। इतला ते पन्नू भुट्टे थाणे जी पुलिस वाक़िए वारे हंधि पहुची वई। पुलिस ज़ख़्मी नीगर खे तिबी इमदाद लाइ मक़ामी अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। वारसनि मूजिबि अली रज़ा ॻोठ जे छोकरनि सां गॾिजी शिकार ते वियो हो, जिते इतफ़ाक़ी तौर ते गोली लॻण सबबु नीगर ज़ख़्मी थी पियो। आख़िरी इतलाउनि ताईं वाक़िए जो को बि केस दाख़िल नाहे थी सघियो। कानपुर महर में बोज़दार बिरादरी जी 2 धुरियुनि में पुराणे तकरार तां कराची में मुबैना तौर क़त्ल थियल नीगर जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ नानी ऐं माउ पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते औरतुनि मीडिया खे ॿुधायो त असांजो पुराणो तकरार हलंदड़ आहे। जहिड़नि सबबु ॻोठ मां लॾे कराची रहियासीं, पर 3 ॾींहं अॻु जवाबदारनि कराची जे ॻोठ लासी में बेगुनाह 12 वरियनि जे नीगर खे क़त्ल करे छॾियो। वाक़िए जो केस मक़ामी थाणे ते दाख़िल करायो आहे, पर पुलिस का बि कार्रवाई नथी करे। हुननि इख़्तियारियुनि खां मुतालबो कयो त पुट जे खून सां इंसाफ़ करे जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे।